आगमन हो गइल बा। जगह जगह पर पंडाल धराइल बा। मैया सबके घर आ गइल बड़ी। कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहता नहीं कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बा। आप सुन रहे हैं तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहता रे डीजे अरविंद रेमिक्स किया अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी सूत गइल का मास्टर अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी कितना भाव में और कितना प्यार से कहतरी कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी बेलो आईली को के सेना सब लोग एक बार खोल के लहरा दे अतनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली। कौना चीज पर एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी डीजे अरविंद अरे जिया झूमेली झूम झूम लाते पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला सब जानता ने दिया ढक्कन गाय ऐसा ना चलता गा के बताबो पैसा ले ले बाड़ू है थोड़ी सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो ए पिया काला साग के पनिया मैया जी के लौलकी जननियो ए पिया काला साग के पनिया मैया जी के लौलकी जननियो ज्ञान तो तारा ढेरे कुछ बा लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो लेकिन आजकल के लड़की के मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते से हेलो दुर्गा माँ औरी का मोबाइल ले तारी सो अब मुंह चोंगा लेखा बना के कहते से कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। आप सुन रहे हैं खैर छोड़ा हमनी के काले पे देखो आवा अरे खा जा प्यास अखिल सिखे सारी कृपा महतारी डीजे अरविंद रेमिक्स तो जैसे कृपा बनैले हो रही है ना।
बनाओ जैसे ओढ़ौल पायल हिलू वैसे अपनैले हो Mixed by DJ Arvind. www.blasterdj.in